जिम्मेदारी के बेड़ी में गैर जिम्मेदारी के चोला ओढ़ावल जाला। ऑल मैन्स आर डॉग, सब मर्द जात कुत्ता होले, जबरदस्ती बतावल जाला। पाँव के लड़खड़ाहट तो सब कोई देखले बा, सर पर कतना बोझ बा इहो देखल जाओ। मर्द के दर्द ना होला सब कोई जानता, मगर एगो आदमी के तो आदमी समझल जाओ। एगो आदमी के पूरा जिंदगी काश और आस में निकल जाला। घर रह के कमाए तो सोचेला काश बाहर जाके कमैती, बाहर रह के कमाला तक सोचेला काश परिवार के साथ बैठ के खैती। सोचो सबका के दिल रखे वाला के पास भी तो दिल होखेला, पर आपन दिल के कफन चढ़ा के पूरा जवानी झोंकेला। अगर पैर ना छुअलस तो तमीज नहीं खे, अगर कहीं झुक गई तो जमीर नहीं खे। बुढ़ापा में बाप के कमाई खाता, एकदम नाकाम बा। अपन मेहरारू के बात सुनता, साला जोरू के गुलाम बा। स्ट्रांग बनो, लड़के रोते नहीं हैं। मर्द के आंसू टपके से काहे टोकल जाला, लड़का के दुखी होकला से काहे रोकल जाला। लेकिन एकर जिम्मेदार खुद मर्द जात बड़े। बड़ा कहत फिरत रहन कि मर्द के दर्द ना होला। काहे तहर माई रोवेले तो ना होखेला दर्द, तहर बुढ़ापा में बाबूजी काम करेले तो ना होखेला दर्द। सबसे बड़का शर्म और दर्द ना होखे जब के पूछेला का हो का करत रहा आजकल। जब नौकरी ना लगे नकारा कहाला। दर्द ना होला जब प्रेमिका के डोली के और लेके जाला। कबो लोन के कर्ज में, कबो रिश्ता के फर्ज में, कबो गुलामी के तर्ज में, कबो घर के खर्चा में, कबो नकारा वाला चर्चा में तब के रह जाला। जेकरा भाग में ताना आवेला, जेकरा भाग में पिसाना आवेला, जेकरा भाग में ठंडा खाना आवेला, जेकरा भाग में हर जगह से छटाना आवेला, कर्ज चुकाना आवेला, जेकरा सगो से दुरदुराना आवेला, जेकरा खातिर कोनो सीट रिजर्व नहीं के, जेकरा खातिर कोनो परब नहीं के, जेकरा खातिर कोनो दिन नहीं के, घर के सपना पूरा खातिर आंखों में नींद नहीं के। जे परिवार खातिर लूट जाला वही आदमी पैसा ना रहला पर भूखे पेट फुटपाथ पे भी सूत जाला। कंधा मजबूत मगर दिल कोमल होला, जिम्मेदारी करत करत कंधा बोझल होला। कोनो हाल में बर्दाश्त करे के हुनर कमाल के होला, परिस्थिति समझे के हौसला बेमिसाल के होला। छोट छोट बात पे धीरज ना खोएला, पर एकरा मतलब ना कि मर्द जात ना रोएला। जौन आँख शमशान में सूखल आ जाला वही आँख एगो प्रेमिका के याद में रात भर तकिया भिंगा जाला। इतना बोझ झेले वाला के ऊपर झूठ के दहेज उत्पीड़न एलुमनी के केस मत डालल जाओ। हाथ में मोमबत्ती दिया लेकिन न्याय वाला भीड़ अब मर्दों खातिर खोजल जाओ। एगो आदमी के आदमी समझल जाओ। का अभी भी लागत ऑल मैन्स आर डॉग, सब मर्द जात कुत्ता होले? तो समाज के लोग अरे कम से कम एक बार अपन बाबूजी, भाई, पति, बेटा पर नजर फेरल जाओ। एह कहावत के बदलल जाओ। मंगल में जीवन ढूंढला से अच्छा बा जीवन में मंगल ढूंढल जाओ। एगो आदमी के आदमी समझल जाओ, एगो आदमी के आदमी समझल जाओ। धन्यवाद धन्यवाद।